અમદાવાદમાં આયુર્વેદ વ્યાસપીઠ દ્વારા આયુર્વેદના પ્રચાર પ્રસાર માટે ત્રણ દિવસીય આયુર્વેદિક મહોત્સવનું ભવ્ય આયોજન કરવામાં આવ્યું છે દેશભરમાંથી આવેલા હજારો વિદ્યાર્થીઓ અનુભવી ફેકલ્ટીઓ અને ફાર્મસી જગતના નિષ્ણાંતો આજે એક છત નીચે એકત્ર થયા છે ત્યારે આજે એક્ઝિબિશનનું આયોજન કરવામાં આવ્યું છે આયુર્વેદની આજની જે સ્થિતિ છે એને લઈને આ જનરેશનને ઘણી મહેનત કરવી પડશે આ જમાનાના વિદ્યાર્થીઓએ મોટી જવાબદારી છે કે તેઓ આયુર્વેદને માત્ર પુસ્તકો સુધી સીમિત ન રાખે પણ તેને સામાન્ય જનતાના ઘર ઘર સુધી પહોંચાડે આયુર્વિવેકા કાર્યક્રમ એ આયુર્વેદ વેસ્પિટ કરીને એક ઓર્ગેનાઇઝેશન છે उन्होंने आयोजित किया था उनके बारे में वही लोग ज़्यादा बता सकेंगे आपको मैं तो एक उद्घाटन सत्र में आई हूँ यहाँ पर और नेशनल कमीशन फॉर इंडियन सिस्टम ऑफ मेडिसिन की चेयरपर्सन के नाते उन्होंने मुझे बुलाया था तो इसमें देश भर के स्टूडेंट्स फैकल्टीज कॉलेज के जो मैनेजमेंट के लोग हैं वो प्रैक्टिशनर्स और फार्मेसी के लोग ये सभी इकट्ठा होने वाले थे होने वाले थे इसलिए मैं यहाँ पर उनके साथ आ, कुछ आ, मेरे विचार उनके सामने रख सकूँ इसके लिए मैं आई थी मुझे ऐसा लगता है कि जो आयुर्वेद की आज की स्थिति है उसको और आगे ले जाने के लिए ये जनरेशन को बड़ी मेहनत करनी पड़ेगी एक अच्छा आधार तो अभी बन गया है क्योंकि एक्सेप्टेंस आ गया है समाज में लेकिन उस एक्सेप्टेंस के साथ उनको और गति देने का और आयुर्वेद को और अधिक लोगों तक पहुंचाने का गुणवत्ता के साथ ये जिम्मेदारी अभी इस जनरेशन की स्टूडेंट्स की है तो स्टूडेंट्स उस तरीके से उसको देखें और खुद को उस तरीके से तैयार करे उस जिम्मेदारी को संभालने के लिए ये मुझे लगता है कि आज का आज का जो स्टूडेंट है उसकी जिम्मेदारी बहुत ज़्यादा है